हक मौजूद जीअं सिंध। असांजो वीडियो वणे तो असांजे चैनल यूट्यूब वरडो उतरादी खे सब्सक्राइब कजो ऐं बेल आइकन जे बटन खे दबाइजो त जीअं अगले वीडियो नोटिफिकेशन तव्हां ताईं पहुचाए सघो। साथी अॼु तव्हां सां हिकु हदीस था वंडियूं। कायनात दोजान हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि आहे हिकु जेका तव्हां वटि ॾिनो छो जो हुन जी ॻाल्हियूं जेके बि आहिनि उन्हनि सभिनि में हिन आलम इंसान जे इंसान लाइ हिकु ज़बरदस्त क़िस्म जूं सम्झाइणियूं। हदीस इहा ई त अॼु खां 1400 साल पहिरीं हुज़ूर साईं जे दौर में पाण हुज़ूर साईं हो उते हिकिड़े काफर हो जेको मुस्लमान न हो, उन अन्न खाइण खां रखियो, पंहिंजे साल जा जव जेके आहे जेको बि रखंदा आहिनि उहो रखियो आहिनि। उन मां हिकिड़ो हुनजो खाइण जो अन्न जेको रखियो उन मां थोरो अन्न हुनजो खुटी पियो। इन ॻाल्हि जे जवाब में हदीस वारो उहे परेशान रहियो। ज़ाल सुबह पाण में को मण या ॾेढ या जेको बि अन्न उन्हनि वटि हो उहो हुन रखियो बूंदी में। ज़ाल सां सलाह करे चयईं ॾे अन्न जी पूरा कीअं कयूं। ज़ाल चयो हाणे पैसा कोन्हनि के अन्न विधो कोन्हे। चवंदा मुस्लमाननि जो नबी आहे जेको उहो सलाह ॾाढी भली ॾींदो आहे, त उन खां भला इहा सलाह वठी आहे। हे वियो कचहरी में। जॾहिं कचहरी में वियो त जेके माण्हू वेठल आहे उहे सभु फ़कीर टाइप जा माण्हू, कपिड़ा फाटल, उनखे चटियूं लॻल। कचहरी में ईंदड़ पुछा कई सलाम ॾेई त तव्हां में मोहम्मद कहिड़ो आहे। साबित थियो त वेठलनि में को अलॻि न हो, मटियल न हो। मिसाल आहे हिकिड़ो, अॼु जे मौलवियुनि जी जहिड़ो बि प्रोग्राम हुजे तव्हां उन में वञो त छा जेको वॾो मौलवी हूंदो उहो सभु उन्हनि जहिड़ो हूंदो आहे? न, परे खां महसूस थींदो आहे त हिननि में वॾो मौलवी कहिड़ो आहे। उहो या त वॾी कुर्सी ते वेठो हूंदो या वॾनि हंधनि ते वेठो हूंदो। ॻाल्हि त मोटी था अचे। उहो हुज़ूर साईं फरमायसि त मां आहियां, आउं आहियां। चई साईं उहो सॼी माजरा ॿुधाई। साईं हीअं न खाइण खां रखियो, उहो खुटी पियो आहे, तोखां सलाह वठणु आहे। काइनात दोजां फरमायसि त इहो साॻियो अन्न ज़मीन ते लाहियो ऐं वराए गुंदी में भरियो। जेकॾहिं बचेव त कंहिं मिसकीन खे ॾिजो, जेकॾहिं पूरो थिएव त पोइ ख़ैर आहे। घर मोटी आयो, ज़ाल खे खिली टोक अंदाज़ में चयईं त हीअ सलाह ॾिनी अथई त अन्न साॻियो ज़मीन ते लाहे वराए गुंदी में भरियो त वधी वेंदो। अञा बि बची पियो त मिसकीननि खे ॾिजो। ज़ाल चयुसि घर में वेठा हूअं ई आहियूं, कमु कोन्हे को, करे था ॾिसूं। अन्न ज़मीन ते लाथऊं। अन्न ज़मीन ते लाहिण खां वराए उन गुंदी में आहे जेको हिननि थाऊं उन में भरियाऊं। अन्न भरियाऊं त वाक़ई उन मां जव 2-2.5 किलो बची पिया। हिकु त हुननि खे अजब लॻो। ॿियो हाणे इन में जेका हक़ीक़त आहे उहा तव्हां पाण सम्झी सघो था। पोइ जॾहिं उहो जव पूरा थिया त जेको बचा जो त ज़ाल चयो त बचलनि जे नाले छा चयो हुई? चयो हुई त कंहिं न कंहिं ग़रीब खे ॾिजो। ज़ाल खे चयईं त पोइ हिते अॼु जे दौर में उन टाइम में ग़रीब आहे सभु मुस्लमान, जेके सफ़ा मिसकीन आहे उहे मुस्लमान थींदा वञी हुज़ूर साईं वटि। हे अन्न खणी ॿाहिरि निकितो वञी हिकिड़े मुस्लमान जो दरवाज़ो खड़काईं। दरवाज़ो खड़काईं तो ॿाहिरि निकितो। हुनजे चयां सॼी माजरा ॿुधाईं त हीअं हीअं थियो आहे, सो हे अन्न मूं वटि बची पियो आहे, तव्हांखे ॾियणो आहे। हुन चयो त असां वटि अॼो के वेले जो अन्न आहे, मथां ॿिए कंहिं वटि न हुजे उन खे ॾे। ॿिए जो वञी दरवाज़ो खड़काईं, वरी उहो ॿाहिरि निकितो। उन सां उहा सॼी ॻाल्हि शेयर कयईं। उन चयो त असां वटि हिन वेले जो अन्न आहे, असां मानी पचाई आहे, मथां ॿिए कंहिं वटि न हुजे। टे जो दरवाज़ो खड़काईं। उन खे जॾहिं उहा सॼी ॻाल्हि ॿुधाईं त हीअं अन्न बची पियो आहे, मूं वटि तव्हांखे ॾियणो आहे, त हुन उहो शुकुरु करे हुन खां अन्न वरितो ऐं चयईंसि असांखे ख़ुदा में एतिरी पक आहे, असांखे घर वेठे खाधो पुॼाईंदो। जॾहिं घर मोटी आयो, ज़ाल खे चवणु लॻो त असांजो साल जे अन्न रखण मां थोरो अन्न खुटी पियो। असां एॾो वॾो परेशान आहियूं। जेके मुस्लमान आहिनि उन्हनि वटि हिकु वेले जो जंहिं वटि अन्न आहे त उहो ॿिए वेले जो नथो वठे। उहो चए थो मथां कंहिं ॿिए माण्हू वटि न हुजे हिन वेले जो, उन खे मां दर ते ॾेई आयो आहियां। हिन पाण वारे दीन खां भलो आहे त पाण हली मुस्लमान राजो। इहा बराबरी, इहो पाड़े वारनि मिसकीन जंहिं वटि खाधो न हो उन्हनि सां इंसाफ़ हो। मदद सां जंहिं माई जी ॻाल्हि कई, उन जे भेट में 1400 साल पहिरीं जो मुस्लमान जी भेट रखो त ॾहूं भलो। अॼु जो मुस्लमान आहियूं, साॻियो नबी आहे जंहिं ते कलमो भरियो अथऊं, साॻियो क़ुरान आहे असां वटि। अॼु जो मुस्लमान छा थो करे? जंहिंजी गुंदी भरियल आहे, कोशिशि इहा अथसि त पाड़े वारे वटि जेको आहे भली बुख ते वेठो हुजे, पर इन जो अन्न बि मां वटि हुजे, इन वटि जेका मिल्कियत आहे उहा बि मां वटि हुजे। साॻे मुस्लमान हुअण जे नाते पाण सभु जेके हिन धरती ते इंसान रहूं था या मुस्लमान आहियूं, त हुज़ूर साईं जी हिन हदीस खे फॉलो कंदे पाड़े वारनि सां इंसाफ़ करियूं, पाड़े वारनि जे मिसकीननि जे मथे ते हथु रखूं ऐं पंहिंजे पाड़े में जेको बि बुखायल हुजे उन जी सार लऊं। हक मौजूद जीअं सिंध।
असांजो वीडियो वणे तो असांजे चैनल यूट्यूब वरदो उतरादी खे सब्सक्राइब कजो ऐं बेल आइकन जे बटन खे दबाइजो त जीअं अॻिले वीडियो जा नोटिफिकेशन तव्हां ताईं पहुचाए सघूं।